देखो, गांव के सरपंच होकर भी नाच रहे हैं। अब थे मन में सोचोला, सरपंच क्यों नाच रिया है? आने कांई वोट लेणा कांई? ये भी गौशाला रा संचालक है, लेकिन ये भगवान के दरबार में नाच रिया है, कोई रसोई में कोनी नाच रिया। थे सोचोला कोई परींडा माथे नाच रिया। बड़ा लोग लिख्यो कि सोने को पत्थर पर रगड़ने से उसकी कीमत कम नहीं होती और जागरण में नाचने से, ताली बजाने से, जयकारा लगाने से कभी इज्जत कम नहीं होती। नाचणो कोई बुरी बात नहीं है, मने ध्यान है लोग डीजे बजार भी नाचे, जिरी कोई वैल्यू। ब्याव बेटा को डीजे बजा दियो 3 बजे तक, अर गाणा लगावे गंडकड़ो खाजिया को, अर सगळा घर का कूदे। कोई गाणा को लेणो और कोई घर का को लेणो। कूदे कुण? फूफो जी हासू भेळा ई। ओ कुण फूफो अर आ कुण हासू, पीछे रिप्या फेंक रिया है गंडकड़ो खाजिया को। अब खाई कुण है, आ ध्यान कोनी। खाणा तो पक्का। सुबह और डीजे बाज रियो आगे, बेटो बैठो घोड़ी पर है, अर गाणो लगावे, किस्यो किस्यो? हाँ, बिट्टू जेळ करा देगी। अब घोड़ी माथे बैठण जेळ हो जाए, अगर हाइड्रो के लटका दे। तो नाचणो कोई बुरी बात नहीं है, माता बहनों विनती है, मने ध्यान है नाचणो सब ना, थाने भी आवे, अर नी आतो जका लॉकडाउन में सीखगा। 3 साल करियो भाई, घर में बैठा हो ही तो हो, लसण हाथ में, हाँ? ले नाच। अरे मने ध्यान है, मने ध्यान है। हाँ, मने ध्यान, नाचणो सब ने आवे। तो एक बार हाजिरी लगाएं भगवान के लिए। मैं 2-4 घंटे के लिए आपके बीच में हूँ, क्या पता इस संसार में फिर मिले नहीं मिले। भगवान की कृपा हुई। कांई, anyway problem your body sir? कांई प्रॉब्लम कांई? मने बताओ। हेलो, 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 ओ माइकल जैक्सन है, मने बताओ आप क्या प्रॉब्लम है? बैठ जाओ, आप बैठ जाओ, तीनों सज्जन बैठ जाओ। आप मेरे बड़े भाई हो, आपके चरणों में कोटिश वंदन, दंडवत प्रणाम। Please take your seat. ताळी बजाओ तीनों वास्ते। आने केवे मिनख, क्योंकि केता ही केणो मान लियो, बाने केवे मिनख, अर नी केणो माने जका कुण है? बस थे सोच लियो या सर्च कर लो, गूगल पे जाओ, सर्च करो, नहीं कहना मानने वाला बराबर क्या है। और ये सूरवीरों की धरती है, मुझे ज्ञात है, ये अमर शहीद बजरंग जी डेलू साहब की जन्मभूमि है शायद। एक बार जोरदार तालियां बजाओ सूरवीर योद्धा के लिए। तो माता बहनें घर जावे ना, माने म्हारो निवेदन है हाथ जोड़ के, एक बार पाछी मुड़ सुण लियो, पछे जाओ भले, खाली सुण लियो। मैं जको दो बात कहूँ, मैं सुण निकळ जाओ भले, कोई दिक्कत कोनी, थारो घर है, जाणो ही पड़ी पछे। थारे घरे तो थे ही जाओ भाई, आपरे घरे तो आप ही जाओ, लेकिन घर वही मिलेगा जिस कॉलोनी में बना हुआ। आ कोनी थारा घर ने कोई हाइड्रो उठार शिफ्ट कर दे, कि नोखा रो घर उठा राशेसर में ले गया, राशेसर आला में ले गया। गौ माता री 2 घंटे री जो सत्संग भजन मिलियो है, वो पाछो नी मिले, घर वठे ही मिलेगो, लेकिन ये चीज वापिस मिलने वाली, क्योंकि आपां बीच में उठां ना, मैं कदे ही नाराज कोनी वां, चंदन सिंह जी कदे ही नाराज कोनी वे, गोपाल मणि जी महाराज कदे ही नाराज कोनी वे, थे बीच में उठो भलाई। लेकिन वो विधाता नाराज वे, वा बेमाता नाराज वे, जकी आपां ने घड़िया, आपां ने बणाया। तने अजब बणायो भगवान, खिलौणो माटी रो। खिलौणो। विचार करो कड़ी, 6 बाई 3 का कांच के सामने खड़ा वेर शरीर ने कांच में निरखो। बी कांच में आपणी फोटो देखो और भगवान ने कहो रे भगवान तने बहुत वेरी वेरी thank you. कांई जैसे भी बणाई है तो धान खावे जेड़ी। बिल्कुल। हाँ? ओम जी, एक संतों का स्वागत और है हमारे बीच में, परम पूज्य विष्णु जी महाराज। मैं हेतराम जी डेलू से निवेदन करूंगा कि उनका स्वागत अभिनंदन करें स्मृति चिन्ह प्रदान करके। और आइए एक बार सभी लोग बोलेंगे गौ मात की। ओम जी मुंडेल। तो उस भगवान ने धन्यवाद देवा, ए प्रभु तूने मुझे बहुत बढ़िया बनाया और बढ़िया बना के भी मेरा जन्म भारत में किया तूने। और अपणा भाग है कि अपणो जन्म भारत में वियो। दादी साहब विराजो, आप विराजो, दो बात सुण लियो, निकळ जाओ, कोई दिक्कत कोनी। मने ध्यान है, अवस्थापुरा ने जाणो पड़ी। हाँ, अच्छा, अच्छा, चल्या गया, मैं तो अठे तांई पहुंचा भी कोनी। भाई, थे पूगा जित्ते तो मैं पहुंचा भी कोनी, क्यों म्हाने तो तानसेन 45 में ही मार दिया। हाँ, तो भगवान ने धन्यवाद देवो, प्रभु तूने मुझे कितो बढ़िया बणायो, अर मेरो जन्म भी भारत में वियो, अर भारत में भी गौ माता री सेवा करे जेड़ी नगरी में वियो। ओ काकड़ा गांव कितो पवित्र नगरी, बीकानेर जिलो। अर ओ ई जन्म अबार अमेरिका में हुई जातो और बठे मंजीरा देता हाथ में, बोलो रघुपति राघव राजा राम। गाय लेता भजन, गाय लेता। भाई हाथ में मंजीरा दे देता, बोले रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, अन महीने बैठा आसाराम। सही है। तो आज अपारो भाग्य है और मारो भी सौभाग्य है कि मने अमर शहीद बजरंग लाल जी डेलू साहब री जन्मभूमि माथे गाने रो अवसर मिल रियो है, बोलने रो अवसर मिल रियो है। तो सबने बढ़ चढ़ के आज दान देणो है। गौ माता रे वास्ते ट्रैक्टर है, ट्रॉली भी है, तो एक कुतर मशीन की आवश्यकता है, एक पानी के टैंकर की आवश्यकता है। तो आपसे मेरो निवेदन है, कुतर मशीन आपके गांव में रहनी है। गौशालो अपारो है, हम सब रो है। जी गुरुदेव, जी, जी, जी गुरुदेव, जी, जी। महावीर जी, एक बार ऊपर आओ। गौशालो अपारो है, अपाने सबाने चलाणो है। और जतो भी पैसो आ रियो, टोटल काकड़ा गांव री गौ माता रे लिए रहणो है। दो भाइयों निवेदन करियो मैं, झोली वाला दो भाई, एक शॉल ले आओ, दो शॉल दे दो, सिर्फ दो शॉल। जी गुरुदेव। 2023 20 नवंबर गोपाल। जी, जी। बाप जी ने फरमाया कि अगली गोपाष्टमी को जो जयपुर दिल्ली में, उसके लिए ओम जी हर जागरण में उद्घोषणा करेंगे। देखो, ऊपर वालो सांसा राखी तो, प्लेट बढ़ गई तो करां घोषणा, अर नी बढ़ी तो मारी घोषणा थे कर दीजिए। तो दो भाई उठ जाए, दो भाई कोई भी उठ जाओ, झोली घुमाणी है। है कोई शहर? झोली गांव में कोनी घुमाणी, अठे ही घुमाणी। एक जना और खड़ा हो जाओ, हो जाओ। एक शॉल और दे दो, एक शॉल दे दो बस। दो झांसी की रानी, दो बायां खड़ी हो जाओ। हाँ गुड़िया, एक गुड़िया और खड़ी हो जाओ। आप इधर आ जाओ। जो आपकी इच्छा हो, 11, 21, 51, 100, 200, 500, 1000, 2000, तोला, 2 तोला वे जावे तो नाख दो। हाँ, नाख दो, काई फर्क पड़े। परसों मेरा जोधपुर के चेड़ानी गांव में जागरण था, परसों की बात बता रहा हूँ, परसों की बात। एक माताराम जी ने अपने गले को मंगलसूत्र खोल के दे दियो। गले को मंगलसूत्र खोल के देणो गौशाला में कितनी बड़ी बात है। उस माँ के लिए ताली बजाओ, उस बहन के लिए ताली बजाओ आप। मंगलसूत्र को मतलब अमर पट्टो। लाइसेंस। हाँ, लाइसेंस। तो माता बहनों, कोई बात नहीं, गौ माता रे वास्ते जो आप कने है, मैं नी कहूँ 5 तोला नाखो, आधो तोलो वे तो ही चाले, 52,000 का भाव है। भजन चालेगा और झोली भी चालेगी। क्यों अठे जनी बोली जगह नी कोई बारे बोलाई दे, ये पक्की बात। भगवान का घर है, दरबार है, और जे वही बोल सके जो अपने आप ने जीत ली होय। रात के 12:30 बजे यहाँ बैठे हैं, लाखों का मकान बंगला छोड़कर इस सत्य की जाजम पर। क्यों? धर्म से अपना को बहुत प्यार है। धर्म को मजबूत बनाने, सत्य सनातन धर्म को मजबूत बनाने के लिए अपने घर छोड़ दिया, लाखों की नींद छोड़ दी एक दिन के लिए, गौ माता के लिए सब कुछ न्यौछावर कर दिया। ये आप लोगों का प्रेम है, गौ माता के लिए स्नेह है। एक जयकारा प्रेम का लगाओगे, बोलो श्री गौ मात की, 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 सियावर रामचंद्र भगवान की, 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 की। अबे भी कई जना लारे रह गया, कोनी बोलूं जय, काई कर ले। तो समझो वो रामजी हूँ मोटो है। हाँ, बीरे माथे लोन लियोड़ो पक्को। या फिर भी उसकी किस्त ड्यू है, या सीजन वालो बारे खड़ो है। ऐसा मेला में भी कोई जयकारो नहीं लगा सके ना, वो भगवान से भी बहुत बड़ो है। धन्यवाद मेरे बहुत बड़े अजीज घनिष्ठ बड़े भाई चंदन सिंह जी, आपको जय रघुनाथ जी री। और मेरे बड़े भाई साहब पूर्व सरपंच गौशाला अध्यक्ष महेंद्र सिंह कोचर साहब, प्रणाम आपके चरणों में। ओहो, हे राम। श्री राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आग लगी आसमान में और झुर झुर पड़े अंगार। गुरुदेव न होते इस दुनिया में तो जल जातो संसार। आइएगा, गणेश वंदना, गुरु वंदना, गौ माता की वंदना भाई मुकेश भाई वैष्णव ने की, उसी कड़ी में गौ माता के चरणों में हाजिरी लगा रहा हूं।